जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो चंद्रकला के मिठाई। त चलो चंद्रकला बनाए के विधि शुरू करथन। चंद्रकला बनाए बर मैं हर ले हव 250 ग्राम मैदा। अब एमा एक चुटकी नमक, 1 छोटे चम्मच बेकिंग पाउडर अउ 60 ग्राम के करीब घी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। बेकिंग पाउडर अउ घी डाले ले चंद्रकला हर बढ़िया खस्ता बनथे। एला हमन ला बढ़िया इसे दोनों हाथ ले मिलाना हे। अब हमन मोयन ला चेक करे बर ऐसे आटा ला मुट्ठी बांध के देखबो। ये देखो संगवारी हो, आटा ह बढ़िया से बंधा जात हे, एकर मतलब हमर मोयन हर एकदम परफेक्ट डले हे। अब हमन एमा थोड़े-थोड़े पानी डाल के एकर सख्त डो तैयार कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला एमा थोर-थोर करके ही पानी डालना हे, नहीं तो आटा हर गीला हो जाही अउ हमर चंद्रकला के मिठाई ह बढ़िया से नइ बन पाही। ये हमन आटा ल गूंथ के तैयार कर ले हन। अब हमन एला 10 मिनट बर ढक के रख देबो, जेकर ले आटा ह बढ़िया से सेट हो जाही। तब तक हमन चंद्रकला के अंदर भरे बर मिश्रण तैयार कर लेथन। सबले पहले हमन पैन म 1 छोटे चम्मच घी डाल लेबो। अउ अब हमन एमा काजू, बादाम अउ किशमिश के टुकड़ा डाल के एला थोड़े से भूंज लेबो। ड्राई फ्रूट्स ला भूंज के डाले ले मिश्रण के स्वाद हर बढ़ जाथे। ड्राई फ्रूट्स ह हल्का भून चुके हे। अब हमन एमा मावा डाल के एला बढ़िया से मिला लेबो। मैं हर इहाँ एक पाव कच्चा मावा ला घीस के ले हव। हमन ला एला 1 से 1.5 मिनट बर हल्का भूंजना हे, जेकर ले ओमा के कच्चापन हर चले जाही। मिश्रण ह हल्का भून चुके हे। अब हमन गैस बंद करके एला प्लेट म निकाल लेबो। ये हमन मिश्रण ला प्लेट म निकाल ले हन। अब हमन एला थोड़े से ठंडा कर लेबो, ओकर बाद ही एमा शक्कर ला डालबो। अगर हमन शक्कर ला गरम म ही डाल देबो, त मावा हर पानी छोड़े लगही। तब तक हमन चाशनी बना लेथन, जेकर बर हमन बर्तन म 1 कप शक्कर अउ 1 कप पानी डाल लेबो। अउ अब हमन गैस ला चालू कर देबो अउ एला बढ़िया गाढ़ा होत ले पकाबो। शक्कर ला साफ करे बर हमन एमा थोड़े से दूध डाल देबो। दूध डाले ले शक्कर म जतका भी गंदगी होही, ओहर साफ हो जाही। आप मन देख सकत हो संगवारी हो, शक्कर ह बढ़िया से साफ हो चुके हे। अब हमन एमा थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची अउ थोड़े से केसर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। एकर ले चंद्रकला म इलायची अउ केसर के स्वाद आही। वैसे तो केसर ह ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन करा केसर नइ होही त कोई बात नइ, आप मन एला बिना डाले भी बना सकत हव। चाशनी हर पक के बढ़िया से गाढ़ा हो गे हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला ढक के रख देबो। अब हमन मिश्रण ला चेक कर लेथन। आप मन देख सकत हो संगवारी हो, मिश्रण ह ठंडा हो चुके हे। अब हमन एमा शक्कर के पाउडर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। मैं हर एक पाव मावा म 100 ग्राम शक्कर के इस्तेमाल करे हव। एला आप मन अपन टेस्ट के अनुसार कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। ये हमर मिश्रण बन के तैयार हे। अब हमन डो ला देख लेथन। डो हर बढ़िया से सेट हो चुके हे। अब हमन एला थोड़े से अउ मसल लेबो। ये हमर डो ह बढ़िया से मसला गे हे। अब हमन शुरू करथन चंद्रकला बनाए के विधि। सबले पहले हमन एक बड़े से लोई लेके ओला गोल कर लेबो। अउ अब हमन लोई ला चौकी म रख के ओला बड़े से बेल लेबो। हमन ला लोई ला ना ज्यादा मोटा बेलना हे, ना ज्यादा पतला। ये हमर लोई ह बेल के तैयार हे। अब हमन ऐसे छोटे वाला कटोरी लेके एला गोल गोल आकार म काट लेबो। आप मन चाहो त एला बेल के भी बना सकत हो संगवारी हो, पर बेल के बनाए ले रोटी के साइज हर बड़े छोटे हो जाथे अउ चंद्रकला बना समय परेशानी होथे। त मैं आप मन ला इही सुझाव देहूँ संगवारी हो कि आप मन ये तरीका ले रोटी ला बेलहू त चंद्रकला हर एकदम साइज के बनही। ये देखो संगवारी हो, हमन ला चंद्रकला बर बिल्कुल अइसने ही रोटी बेल के तैयार करना हे। अब हमन बाकी के रोटी ला भी अइसने बेल लेबो। ये हमर सब रोटी बन के तैयार हे। अब हमन एक रोटी लेके ओमा थोड़े से मिश्रण भर लेबो। अउ अब रोटी के किनारे किनारे म पानी लगा लेबो। अब दूसरा रोटी लेके ओकर ऊपर म चिपका लेबो। दूनों रोटी ह बढ़िया से चिपक गे हे। अब हमन फिर से रोटी के किनारे म पानी लगा लेबो। अउ अब हमन एक किनारे ले अइसे उंगली ले पकड़ के अंगूठा ले दबा दबा के मोड़त जाबो। ध्यान से देखू संगवारी हो, तभे बनही चंद्रकला हर। ये देखो संगवारी हो, हमर चंद्रकला के मिठाई बन के तैयार हे। अब हमन बाकी के रोटी ला भी अइसने बना लेबो। ये हमन सब रोटी के चंद्रकला बना ले हन। अब हमन चलथन एला छाने बर। तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन एक एक करके सब चंद्रकला ला डाल लेबो। हमन ला एला मीडियम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तलना हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, चंद्रकला ह बढ़िया से सुनहरा हो चुके हे। अब एला निकाल लेबो। अउ अब हमन चाशनी ल थोड़े से गरम कर लेबो। चाशनी ह गरम हो चुके हे। अब हमन एमा एक एक करके चंद्रकला ल डुबा डुबा के निकालत जाबो। हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि चंद्रकला ला डुबात समय चाशनी हर एकदम गरम होना चाहिए, तभे चंद्रकला के अंदर तक चाशनी ह घुस पाही। ये हमर चंद्रकला बन के तैयार हे। अगर आप मन ला ये रेसिपी पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करव संगवारी हो, और मोर चैनल ला सब्सक्राइब करना ना भूलव।